4, 5 नया नया मछरी सब है। चंगे मछरी पूरा। Hi friends, welcome to my new blog. और आज फिर से high school road side में है मोर ठेला के लाइन है। और देख पतरा बा रोड साइड में है। आज एतवार भी है और बाकी मन जितना यहाँ हमारे गांव घर के हैं सो बेच जहाँ गिरजा बिहान गिरजा है। टीचर दादा भी है इडली खाला के खान और पानी भी पिया था। गमछा तो पूरा मस्त लगा this ना मुड़ी में पूरा पानी। मछली मछली कहाँ से लाने, मछली कहाँ से लाने लगे? कुतरा बड़े बिहान है जिसकी क्या करे तोरा तोर जात तक ले तो बहुत मन जाके आगे ले जाए है ने एके बार डालाल। और कल जन जाए रहे जे बहल मेटेरियल बागरा थी किर दे का किर दे है ले जा रहे हैं कहत रहे जे एके बार डेल दला जा छेट छेट के ले जन्ने। हां हां बोले टोटल मतलब कल उल्टी बेला भी इसने नाश्ता लाइन रही, मतलब समोसा पकौड़ी प्याजी ये सब रहे। तो कुछ देर होकर बादे मतलब इसने धोखा पानी हल्का मतलब मारे चालू कर लग तो फिर मेटेरियल हमारे बच जाए रहे। फिर थोड़े थोड़े आए के लगल, फिर बाद में धोखा पानी जैसे जोर शोर करे लगल, फिर मैं सब मन के धोलो और धोई के सबको करे शुरू के अथी करत रहो कि मतलब पांडु भी आएगा। तले बच रहे कम से कम 8 ठो लेके बच जाए रहे समोसा और मैंने आलूचा भी बच जाए रहे, हमेशा के उतना बच रहे। तो पांडु अलग और पांडु खालक 20 कर खालक तो फिर आधा बचलक 5 ठो लेके। तले पांडु खाए कर बादे जन मोरबा भी रहे, मोरबा आगे भागलक काहे कि इडली ग्राइंडर करे भी रहे लेकिन लाइन नहीं रहे। तो फिर उकर बादे पांडु खाए सिरालक, फिर बाद में मैं सब मन के सिरियालो धोलो, फिर पांडु कहलो तेल के धीर के चल तले धीरे के ठेला के लेके जा। फिर इसने होते होते हमें गेली घर पर पहुँचली कि पूरा बिजली धुका पूरा हवा पानी मारे चालू कर दिला। तले इसने अलग फिर बाद में पांडु गोटे के लेके गलक बही बुआ के लगलक। फिर मोर माँ मन के बोला फिर आधा सुधा लेके हमें पार कर दिली। फिर लाइन तो इसने भाई गए रहे। फिर थोड़े देरी इसने बैठली टाइम पास कर ली, हवा धुका भी चालू कर दिला, तले लाइन भी अलग। फिर ग्राइंडर मारली थोड़े देरी कर बादे, फिर ऐसे सब करते करते बेस बस है ताज़ा ताज़ा है। एखन एखन लाइन है काकी सब बड़ बड़ साइज कर मछली है और इन्हें छोट छोट है पोठी मछली बनी है पूरा नदी कर मछली है। और दादा बड़ू आबा सब लेख लगेला देखत रहो। टोकरी में लाइन है और साइकिल में लाइन है और अपने इडली खाते साइड बाटे देखत रहो। मोर ठेला बाटे साइड बाटे लगेला है और अपने इडली खाते। लाइन तो ऐसने भागा थे रवा थे, फिर लाइन जैसन तैसन करके आए गला। फिर ग्राइंडर मारलो, ग्राइंडर मारे के बाद बच गलक आधा आधा बाचे के बाद ओके मैं छोड़ दिली ऐसने रख दिली के। और लाइन तो फिर भाग दिलक, फिर का लेके मारबे। फिर बिहाने उठली कम से कम 3 बजे लेके उठली। मोरे गोटो उठा लगा उठ तोरा बा गोटो एखन मतलब थक जाए एखन उठे नहीं खोजा तो तुम उठ कहलक। फिर मैं उठलो, फिर मैं भी कोढ़िया तरह एखन मौसम भीषण कई रहे। फिर बनेल कि नहीं बनेल ऐसे तार बाद चाल बनाओ ऐसे एखन रही का कर बेकार है। फिर बना ली, बनाते बनाते हमारे इसने 4 बज गलक। फिर लाइन भी नहीं आए रहे तो चटनी ग्राइंडर मारे के चटनी ग्राइंडर नहीं मारे का लगे स्वाद नहीं लगे इडली गोटो। 5 साढ़े 5 बजे लेके लाइन अलग और वो तक इडली भी बना के पूरा कंप्लीट कर दी थी। और ओकर बाद चटनी के जैसन तैसन लाइन अलग फिर और भेज दिलक लाइन। तले है कि बिहाने लान लो तले एखन है रोडे साइड में आहो। और एखन जन पांडु मन मैंने पोखरा में जन मछली जन तो ऐसा खत्म हो जाए। फिर एखन चेंगेर आधा सुधा है, चेंगेर मारब कहते हैं तो मोर मेटेरियल गोटों सिरे तले से मैं घर जामू कहते। लेकिन मौसम आज बेसे है और मोर पीछे देखत रहो दो जन छुआ मन हो। कहाँ जा रहा है तोरे? बड़गांव जा रहा? ओह तोर बड़ी घर जा रहा। तो एखन आहो कुछ देर बाद माल से रहल जामू कम से कम और आधा बेचे बगरा निके जितना रहे आधा तो खत्म हो गला। और एखन टाइम होते कम से कम 7:30 होते और आधा घंटा में पूरा खत्म हो जाए अगर कस्टमर आले हले। कल रात पानी भी आए उस हिसाब से एखन बहुत मन मतलब चारा कड़े जाए जोकटी।